टीका के नास गोला सूरा टीका के नास गोला सूरा टीका के नास गोला ये बाबू अमृत भांडपुरी दिला सूरा टीका के नास गोला हमर बाबू मते बोले पूज्य बढ़िया कथा तुमको भी मुझे असम्मान करे मोर आदर पुए हैं बढ़िया कथा बोला हमर गुरु ताकरी आज जेन परिस्थिति तुम्हें फिर गीत ले गायलो छी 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 जे मनुष्य नहीं चिन्हला छी ए बैठा सेनो कोयले बढ़िया कथा कोयले हैं तुम्हें भी तो वासती हो छो मुई एकला नानो दुई बापो एका संगे जाऊ छु किंतु का करमा कथारे कहछ मनुष्य मोरी जासी पैसा तार सौटा नहीं जाए तुम्हें कहलो पैसा लागि हमर गुरु यादे कीर्तन नाचु जन दियो असुस हो सत कथा आइया पैसा लागि नो असुस होछे डिग्रीआर बनले डोलिया मोरी गना न याडा नहीं जिन दिबे मुई तेरे बोली नारे बुआ दुई चारटा ना गले मोर आइसो तो पढ़ला न आज्ञा मन को आशीर्वाद दिले भगवान को आशीर्वाद दिले आज्ञा के जीवा सेनो तुम्हें कहू जो पैसा लगी तुम्हें तो पटौ जो आ जाओ जो गाम मन को खर्चा जो न हबा 4 सार झुमका 8 सार झान काल कमोदी रागो सुन ले आइया और नागरा इतकर गीत गाना छी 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 रे मनुष्य सती सती में से काम बोल जे बाबली अरे भगवान को ना गोटे गोपालो छी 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 रे गोपालो छी छी रे गोपालो छी बोला तू भगवान के दरबार छी बोली भाभी नहीं आउ ठीक है केंदा भाग दे सब को हट के होशियार थिला बायको बोलता पछे गोपालो बोल गेला सरा neko भैया होय होय से बिजरा माइंड मैच्योर नहीं हो का करवा जिम्मेदार बोलिया हां तेनु करी आसु पहला जेन गीत भी दउ जो तुम्हें का करे फ्लो भेस गुटे गुटे न बोले पहला कमेंट गीत नहीं देबो भूल रे पहला गुटे तुम्हें निजे कहू जो भावो न थाई भजन जदी गावा प्रभु को निंदा हते का भावो छे छी छी मनुष्य पर छी आज्ञा मानव देह दिव्य ज्ञान देखि संतोष भगवान याडा कोले यार कॉपी कोले गाई याले कृष्ण द्वैपायन संहिता भृगु संहिता व्यास संहिता रुद्र संहिता इथि के बोले और फिर बोले 6 ई 1 3 19 24 54 100 भागवत रो श्लोकटे खाली कहबो तो दशम अध्याय बाकीटा नवम स्कंद वाल छाड़ी दियो व्यास जन लिखि जन मु पहला रु कहली बोले भाषा प्रबंध भागवत पहिला दास जगन्नाथ हमर ओडिया मन गले ओडिया भागवत रचना कली व्यास संस्कृत रे कर दिले संस्कृत भागवत रे गुगल तू मारो तो उच्चारण करबो है दशम स्कंद रो पहला श्लोक देखमा बुझला बा ए पीरे पहला उडे उडे गीत आउ दुआ तार उडे उडे मते वेले ई सजनी मुरो मोलिया भी गासन हमर गुरु भी गाउजन गाले भी अलगा अलगा गुटे गुरु के गुटे चरण कहसन यार राधा पर एडा कहउजन जे नाचनी हो गोपी को गोविंद गोटाए स्वर्गे देखंती देवताए हैं नाचले भाल कृष्ण आबे या रखबे ओडिसी मान को तुमे बाउनु जबरा कम लेखो कोटे नहीं तुमर कवि सम्राट उपेंद्र भंज ऑनलाइन रे ए बाबू पहला उडे गीत दमा फिर विश्व भी टिका आबा समलपुरी दे कामा जी देखो जो पहला गीत दे दऊ हमर गुरु कहउतले प्रमोद गुरु गुटे कथाटे बाबू रे जेते दिन पहुंची दिबो हरि नाम के ना छाड़ बोलो गुरुर कथा मुई भी हमर बाबू के कहू छे जेते दिन कीर्तन कर दो मोजरा आने न बाबा तुमर पार्टीटा और साउंड बॉक्स उदन पार्टी रही आर दू चट्टा नाले गोज बजाबा के आगो कीर्तन होला लाइट नै दे साउंड नै कीर्तन कर दुनिया से जुआ के गलानो तुमको मैं अनुरोध कर छा बा गाड़ी जुड़े भड़ा करो टेम्पो ती साउंड से डालबो पालिया धरबे आटलो पूरा उदन कीर्तन एक बार हमर तो सोनिया सोनिया लानो छाड़ी दियो ए पीले मते बोले गुरु चाप मारी छन नाचबा तुमे दुहीटा कहू जो डबलिया नासी के ना नासी आज्ञा माने जइयो अरे जय उठी थी ले जय उठी बोले जय उठी थी ले जय
नाची माने गोटे स्टाइल थिबा तुम आजकल बहुत हीरो बाहर जो केतनी केते हीरो बाहर जो गुटे फिल्म करबार 6 मास तक थिबो हमें रिटायर्ड हेले भी हिले बोल तू स्टाइल थिबा रामायण महाभारत महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत हमन में बाको सोची की साउंड वाला जो साउंड दो टेम्पो गाड़ी तो भड़ा करो ए बिले जे उठी थिले जे उठी गले जे उठी थिले जे उठी गले उठी थिले जे उठी गले जे उठी थिले जे उठी गले चारियारे खूबे तो चरिता ए बिले हरि वंश जे भागवत हरि वंश जे भागवत हरि हरि वंश जे भागवत हरि वंश जे भागवत हरि वंश जे भागवत हरि वंश जे भागवत अरे जुगे जुगे परम ब्रह्म जुगे जुगे परम जुगे जुगे परम ब्रह्म जुगे जुगे परम ब्रह्म उच्च सनातन नोना सनातन नोना विश्व गाउदिलिया आमे शिव पार्वती गाना एटा काहे नै न करे हां बा मुई लिखि जे तुमटा আছে व्यास के नारद मुई पर छलको ना धरि सर संवाद उवाच पुत्री थिली भागवतर उवाच संख्या केते ई हमर ओडिया भागवतर जे उठी थिले जे उठी गले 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 हरियारे खूबे तो चरिता हे भगवान तुमे जेल थिले भी सब आने एई स्तंभरे देले मन एई स्तंभरे भगवान रामायण महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत रामायण महाभारत ओ भजन दे और मुदि हां जाओ जाओ हां हां गाना गाना हां हां पोका मा हां ई गीतरा सरी जाओ हां विश्व वस्तु ई परे परे गाय हां बोल प्रेम से नंदेवा हरि बोल रामायण महाभारत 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 ए बाबू हमर जने आज्ञा कहले अरविंद मुदली स्वर्गत अरविंद मुदली से भी गोटे भजन रो सुर सम्राट है ताकर गीत रे गाबो बोले और से बाबू ना गालो बोले सबे सबुडा जानी दिमा माने न से स्वर भी केता वाला माइंड मेकअप करी ना होय जेहेतु भागवत कथा कृष्ण जन्म रे बढ़िया गीत से गाई दिली हां केनता केनता जे भाद्रवष्टमी तिथि घन अंधकारे जनमिले भगवान जनमिले भगवान देवकी उदरे बाजुची बंसी मधुपुरे रे बाजुची बंसी मधुपुरे रे
বাজুজি বইছি মধুপুরে ভাদ্রব অষ্টমী তিথি ঘন অন্ধকারে জনমিলে ভগবান জনমিলে ভগবান দেবকী উদরে বাজুচি বইছি গোপপুরে রে জনমিলে কৃষ্ণ মথুরারে জনমিলে কৃষ্ণ মথুরারে জনমিলে কৃষ্ণ মথুরারে সেই সময় হৌতলা কেনা ঝড়র তাণ্ডব রাজি চারিদিকে শুভে ঝড়র তাণ্ডব রাজি চারিদিকে ডুবে ঝড়র তাণ্ডব রাজি চারিদিকে শুভে ঝড়র তাণ্ডব রাজি চারিদিকে ডুবে চারি মেঘ গর্জি যায় বিজুলি চমকে চারি গঁধই যায় বিজুলি জঙ্গলে তুহা তুহা বর্ষাছি তুহা তুহা বর্ষাছি পড়ই ভুইরে জনমিলে কৃষ্ণ মথুরারে জনমিলে কৃষ্ণ মথুরা রে জনমিলে কৃষ্ণ মথুরা রে बोल श्यावल रामचंद्र की जय। आज्ञा कहिथिले जहा मन थिला अरविंद मुदुली नाहंती हमर अमर आत्मार सद्गति हो ताकर के भजन इटा देना बाबू और हमर बाबूर भजन मन तो बढ़िया छी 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 केतरा संबलपुरी बोलाय पारे बंसी वाले सखा है और नंदन लाला के भेंट करे तोर बाईटा गुटे गीत गीतबो ए पिला बड़ा विषय टिके जिमा हमर दे हाथ ने माले से परिजन गाना गुटे सोर गाइलु जन फिर काहले से सोटा पूरा ना हमर बदरी जाऊ जो मुने अरे सुनिबो विदु सजन अरे धीरे रे मन स्तानरु जाहेला करिबी गायन স্থানরু যাহেলা করিবি গায়ন স্থানরু যাহেলা করিবি গায়ন बाबुली नागरा बंद कर छिड़न देला तो मोर पुतरा मते कहउदला हां हां ना बोलवा टोडो ठंडा बोलवा अब मुर्दुंग दिए ना बोलवा अरे सुनिबो विदु सजन धीरे रे मन स्तानरु जाहेला করিবি গায়ন স্থানরু যাহেলা করিবি গায়ন স্থানরু যাহেলা করিবি গায়ন তুই তো কইদিলি ওম নমো ভগবতে বাসুদেবায় হাত নে মেলো কা বলবা চাং ঘুবো চাং ঘুবো ঠাকুর দি গণেশ লেখুজন আমার বই প্রমাণ করে নিজে ভগবান অনন্ত লেখুজন ব্যাসঙ্গু শরণা করিজন সরস্বতী মাতা বসিজন এবং নিজে ভগবান অনন্ত লিখতে যাউজন এবিলে আরে ব্যাস সবু যাক পুরাণর সার সবু যাক পুরাণর সার ব্যাস সবু যাক পুরাণর সার সবু যাক পুরাণর সার ভগবান নিশুত যে বাণী কু প্রচার ভগবান নিশুত যে বাণী কু প্রচার ভগবান বাণী কুয়া করিবে প্রচার এই করিবে প্রচার গণেশ কি ও গণেশ ভগবান বিষ্ণু নুহে হ্যাঁ সেই অনন্ত কানা করিজন কানা করিজন। লিখতে
যাইজন হ্যাঁ। তাহলে মূল লেখা কানা কানা? সংস্কৃত ভাষারে আহা সংস্কৃত ভাষারে আহা সংস্কৃত ভাষারে আহা সংস্কৃত ভাষারে আহা চতুশ্লোকী ভাগবত গুটো আছে আদ্যে দেবকী দেবী গর্ভে জনমম গোপী গৃহে বর্ধনম হ্যাঁ মায়া পুতনা জীবিকা অপহরণম তোর নবী লোক অ্যাডজাস্ট করবে হ্যাঁ কা করজন অনন্ত লেখতে যাওজন ব্যাস কইতে যাওজন সব কার দয়া স্বয়ং বিষ্ণু আসিছন্তি স্বয়ং বিষ্ণু আদিশক্তি স্বয়ং বিষ্ণু আসিছন্তি স্বয়ং বিষ্ণু আদিশক্তি বাসন্তি যে বদা রাম জয় রাম রাম রাজি বলো জন হে রাম জয় রাম রাম রাজি বলো জন হে রাম জয় রাম রাম ए बाबू मोहरा तो गाई दिना बंसी वाले भी गाई क्यों भाई माने होए केन डबो हां हां चोकोबार बोलछु हां बिकु दुलेबो এই সময়ে হেলা কানা কানা? ভগবান লেখতে যাওজন ব্যাস কইতে যাওজন এমনতে যে ভাগবত সংস্কৃতরে 18 অধ্যায় 18,000 সংস্কৃত শ্লোকরে তাহা বিনিতা हेलो बाबू 18,000 श्लोकों के 12 स्कंद रे पूरे नेले जगन्नाथ दास 18 नहीं दिंदा 11 नहीं दिंदा 10 नहीं दिंदा ये 21 के 22 नहीं दिंदा 12 आसुची 12 जाउची 12 ए बाबू मोरे दुना गीत रे दो भाई भाई बहुत बेलू लागी छ इनो तो कंक्रीट है जे हां कंक्रीट है जे कंक्रीट वाला चलवा गे से गुटे सखा सुदामाटा गई दिले आमे गुटे राम रस गीत रे दमा हां सीता के रावण चुरे नहीं जाई जे हनुमान सीता ठाप करी जाई जन अशोक वन के ध्वंस करी जन रावणर पुओ के मारी देई जन इंद्रजित रागे आई जे और हनुमान के बोल जे ए चोर चोर वाला के हनुमान वाला मुई चोर नुहे हैं तोर बुआ रावण चोर सीता के चुराई जे मुई तो फल मूल खाई जे चुराई होय होय तेनु करी इनो गीत रे होछे चिंता जी बाबा हनुमान जी महाराज का बोलु जन का बोले हो चूरर पीरा अरे टिंगाली हेलू जे मोर काना गोला हां तोटा अलगा के ले बुझु होय होय देख तो तोर सोमिया गोला ये तोर मान महत गोला ये तोर इज्जत महत गोला देख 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 गति मोर खपो खपो वाह माइक फोटो नवारी इनो गोती खुबुची कंक्रीट है यार हां कंदा जे हो चूरर पीरा टिंगाली हेलू जे काना गोला मथुरार पीला टिंगाली हेलू जे काना गोला तो सोमिया गोला तो सोमिया गोला देख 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 जोगा गो लोका करे सनी दशा बोला लोका करे सनी दशा बोला बाबू ई কথাটা সব তুমি আশ্রা খুঁজি করি কীর্তন করছো পরিশ্রম নাই হ্যাঁ নাই সন্তোষ ঝুমকা আর কি সার তোমরা তো কুড়ে করে জনি হচ্ছে কা কুড়ে সার ঝুমকা কীর্তন আর তাল নাই পুরো কারা হেলা রে এটা কারা হেলা কারা হেলা রে এটা কারা হেলা
সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা क्या बात ताकि तोर की थी उरे तुई जानी था भीरो ও টাকি তোর কি ত্রিপুরে তুই জানি জানি না ताकि तोर की थी उरे तुई जानी था भीरो টাকি তোর কি ত্রিপুরে তুই জানি জানি না हनुमान चेते दिला तोर की गुरी थो लंका गोड़ी के शनि दशा पड़ला निमिष्टा के लंका गोड़ो हेबारे खारो নিমিতাকে লঙ্কা গড় এবারে খার নিমিতাকে লঙ্কা গড় এবারে খার अरे काना हेला रे काना हेला কানা হেলা রে কানা হেলা रे काना हेला কানা হেলা রে কানা হেলা গতি গলা ये बिले কোন রিমোট কিনি তুমি হলো টিভি তাল বদলু বদলি যাও নালে আমর হ্যাঁ হ্যাঁ নাগরাদি ছিড়াবো হয় বাবু জানো থিবা না না ছাড়ি দে দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা দেখ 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 লঙ্কা করে শনি তো সফলা এ গোপালো ফের গুড়ে তালাবা কেশওয়ার তুই করব সেটা তুই তো এটা ধরি যায় বীর বেশে কেমন ভাবছে বর্তমান কালি শ্যাম আসিথিলে মোর পাশে গো কালি শ্যাম আসিথিলে মোর পাশে গো বীর বেশে কালি শ্যাম আসিথিলে মোর পাশে গো কালি শ্যাম আসিথিলে মোর পাশে গো বীর বেশে কালি শ্যাম আসিথিলে মোর পাশে গো
মোর পাশে গো কালি শ্যাম আসিলে মোর পাশে গো কালি শ্যাম আসিলে মোর পাশে গো বেনি চরণ কুকরি জোড়া বেনি চরণ কুকরি জোড়া বেনি চরণ কুকরি জোড়া বেনি চরণ কুকরি জোড়া ভঙ্গিরে কি জোড়াইলা ভঙ্গিরে কি জোড়াইলা ভঙ্গিরে কি জোড়াইলা ভঙ্গিরে কি জোড়াইলা ওরে নূপুর বাজে ভাজি ঘুঘুর পরে নূপুর পারে বাঁধি ঘুঙুর নূপুর বাজে ভাজি ঘুঘুর পরে নূপুর পারে বাঁধি ঘুঙুর করি ঋণ অহংকার করি ঋণ অহংকার ডুবু ডুবু ঝঙ্কার করি জমা ঝঙ্কার ধিমি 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 দাতা ধিমি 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 তাতা ধিমি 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 দাতা ধিমি তা ধিমি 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 তাতা ধা এটা কার তালো রে কানাবা बाबली के गुड़े अंदर बोला बोला खाली मोर ताली सुनु जुगा गोपालो और मोर को का बोलू तोर ताली रहे डरवा मुर्दुमर ताली चिथल किरोन लउ जे तुम हां हां না বুঝলু না বুঝলু চারটা গাড়ি আছে হ্যাঁ। মোর 10 একর জমি আছে হ্যাঁ। মোর গুড়ে বিল্ডিং আছে হেলা সবু ছুটা না ভাই সোনিয়া নাই কুসুমরে নেই বসাই দেবো কুসুমারে যেই গন্ধাই রে গো কুমারে নেই রখাই দেবো কুসুমারে যেই গন্ধাই রে গো নীরবে কালি শ্যাম আসিলে মোর পাশে গো কালি শ্যাম